काहे भाई ये समय भौजी काहे गुस्सा बाड़ी हो? अरे भैया कल ऑर्केस्ट्रा देखे चल गई ना, एगो ऑर्केस्ट्रा वाली से प्यार हो गई बा। अरे जाए पिया जवानी हमर जराई रे गइला ना, एगो नचनिए कारण कनिया के भुलाई रे। कुछ सुना दे रे भाई। लेते भाई हमार सुन। अरे कि मोबाइलवा से फोटोआ डिलीट कर देबू मगर दिलवा से निकाल ना पाइबू, कि मोबाइलवा से फोटोआ डिलीट कर देबू मगर दिलवा से निकाल ना पाइबू। अरे जाए तोरी माँ खींचो दू, जितना प्यार हमसे पहलू ना ससुरवा में कबू ना। वाह वाह वाह। फिर गाना गाओ। आजकल तो डोलते चलते बाबूजी याद भतार बदलते बा। पियले लड़की का रे भाई? नहीं रे भाई, देसी पियले बेकार बा। मेरा आरू घर में एसी लगवाए खातिर कह देती है। लगावा